ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। अब बेरा हे खबर ला विस्तार ले जाने के, खबर म आगू बढ़बो। छत्तीसगढ़ म कांग्रेस के सरकार बने के बाद ले लोरमी क्षेत्र म लगातार मंत्री मन के आना जाना शुरू हे। जिहां आज खाद्य मंत्री अमरजीत सिंह भगत ह एक दिन के विशाल आदिवासी सम्मेलन म लोरमी क्षेत्र के गांव खुड़िया बांध म पहुंचिन, जेखर स्वागत लोरमी ब्लॉक कांग्रेस कमेटी के द्वारा भव्य रूप ले करे गइस। जिहां आदिवासी सम्मेलन आय छत्तीसगढ़ शासन के मंत्री ह राज्य म लगातार होवत हे विकास के बात कहिस। छत्तीसगढ़ म कांग्रेस सरकार बने के बाद ले किसान, व्यापारी, कर्मचारी, सब्बो वर्ग के लोगन मन ह खुश हे कहिस। उहें, सामाजिक कार्यक्रम के अंतिम म आदिवासी समाज के कर्मा नाचा म मांदर के थाप म नाचत नजर आइस। मंत्री अमरजीत सिंह भगत खुड़िया बांध म धान खरीद केंद्र खुले के जंगल क्षेत्र के 19 गांव के किसान मन ल खुश रही कहिके बात कहिस। विशुद्ध रूप से सामाजिक सम्मेलन था। सर्व आदिवासी समाज के लोग बहुत दिन से यहाँ पर आमंत्रित कर रहे थे। उन लोगों का मन था कि हमारा आदिवासी भाई, हमारा आदिवासी कांग्रेस का जो अध्यक्ष था, अब खाद्य और नागरिक आपूर्ति संस्कृति मंत्री बन गया है, तो उनका हम स्वागत करें, अभिनंदन करें। और यहाँ का बहुत पुराना मांग था धान खरीदी केंद्र का, तो सौभाग्य से मैं उसी विभाग का मंत्री बना, तो आज मैं यहाँ पर धान खरीदी केंद्र का स्वीकृति भी दिया हूँ। और आने वाले समय में 40 किलोमीटर दूर यहाँ से धान खरीद बेचने के लिए लोग जाते थे, उनको नहीं जाना पड़ेगा। खुड़िया में ही अगले इस सीजन में धान खरीदी शुरू।